अजी सुणो। हाँ, सुणाओ, सुणाओ, सुणाओ। कत्ती देर होगी मैं तो थाकी रामलीला सुणता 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 मैं तो थक गई बैठी बैठी म्हारे कन भी। अजी, को को गीता जी, नाराज मत हो। थांका शब्द को और थांका विचार कोई बचकाओ पर मन खोत। पर आऊंली कोनी म्हारी न। नहीं, नहीं, थे ना आवला तो मैं अंडे नहीं रहूंगा। सारी दुनिया का विचार सुणा दिया मने बैठी बैठी। नहीं, नहीं, मने सबसे पहले थांका विचार सुणना। म्हारा सुण लो तो फिर। हाँ, सुणाओ। देखो, बारात में दूल्हा को हाँ, बींद। हाँ, बींद। हाँ। थांके छ के बींद? थे ना बाळे हो, कियां की बात करो? भाई, नवो तो माळा नंबर ले जाजो। अजी सुणो। खूंचो मत यां, शौक साध रह्यो छूं। बारात में दूल्हा को। हाँ। रसोई में चूल्हा को बड़ो महत्व छे। छे, छे साहब, चूल्हा को बड़ो। हाँ, और सब्जियां में आलू को। हाँ, आलू। बिहार में लालू को। अरे, लालू प्रसाद यादव। मसाला में बालू को। बालू को। ले जाओ जंगल में भालू को। भालू। हाँ, और बोलबा में ई तालू को बड़ो महत्व छे। अरे वाह, वाह, गीता जी, थांका विचार तो बहुत तगड़ा छे। छे ना देखो? हाँ, छे। और सुणाऊं? हाँ, और सुणाओ। सबका सुण्या छो, अब म्हारा सुणो। सुणाओ, थांका सुणाओ। मौसम में सावण। मौसम में सावण। हाँ। अरे। घर में आंगण यानी आंगणो। हाँ। और दुआ में दामन। अरे। लंका में रावण को। अरे। बड़ो महत्व। बहुत बड़ो महत्व, महत्व छो भाई, रावण भी रावण से काई छो, महत्व ही छो। सुण्या ही कोनी असली बातां तो अब कह री छूं मैं। को, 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 को? चमन में बहार को। अरे। डोली में कहार को। अरे। खाबा में अचार को। अचार लिया वो। अरे जाको सबसे महत्वपूर्ण छे, मकान में दीवार हो, वो बहुत जरूरी छे। अरे, आंको भी महत्वपूर्ण काम छे। हाँ, मकान में दीवार को बड़ो महत्व छे। हाँ। और भी कहूँ काई? हाँ, को, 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 को। हाँ, थे तो आज हारो ही कोनी। हाँ, को, को, को। फिर आखिरी में मैं भी कांला थाने दो शब्द। कांटी घर से लड़ रहा छो काई आज? नहीं, नहीं, कांला दो शब्द कांला थाने। नहीं, मने तो यां लाग छे आज घर आळा से लड़्या है। नहीं, नहीं, नहीं। और? थांके ना आवे जंदाड़े ही छे घर आळा से लड़ाई। सलाद में मूली को। अरे मूली। हाँ। अरे वा रे मूलिया काका, अरे वा रे मूला चंद। फूलां में जूली को। सज्जा में सूली को। स्टेशन में कुली को। अरे वाह, कुली नंबर 1। बड़ो महत्व छे। अरे, कई कुली नंबर 1। और सुणो। हाँ। पकवानां में पूड़ी को। हाँ। रिश्ता में दूरी को। अरे, दूर दूर का रिश्ता चोखा। हाँ, और आंख्यां में भूरी। भूरी, यानी भूरी आंख्यां जिकी हो बी से तो। भाई सेठ लियो कमा के। हाँ। और रसोई में छुरी को। हाँ, छुरी। अरे, खतरनाक। अइयां देख लियो कि एक से एक पकवान अगर बनाना हो के, तो रसोई में छुरी यानी चक्कू राख। तो म्हाकी भी बात सुण लो गीता जी। काई? के माँ की गोदी को और देश में मोदी को और बड़ो महत्व हो छे, बड़ो महत्व हो छे। एक नंबर 100 टका सही कया छो थे। तो मैं तो 100 टका ही कहां छा, खरी के बड़ा आदमी छा। मोदी जी की। हाँ। हाँ, मोदी जी की तो सही कह दिया। देख ले, बारी दूसरी आगी। अरे म्हाको भी तो काई को। हाँ, को, को, को। नहीं, को तो सही थे, म्हाके ताई तो दो शब्द बोलो तो सही है। काई बोलो म्हाके ताई भी। एक बात बताओ थे मने। हाँ, बोल, बोल, बोल। थे अतरा कलाकारां ने तो भेळा कर लिया। हाँ। ना तो एक बार चाय पिलाई। हाँ। ना काई खाणा पीणा के ताई पूछ्या। हाँ। बैठ्या बैठ्या ही सूखगा मैं तो। आनंद ही कोनी आयो लो। आनंद तो आयो छो मैं तो मैं। अच्छा। पण सूखगा भाई, मैं तो यां पूछो मत, तसाया मरगा। सूखगा? और काई छे तो। नहीं, मुको आनंद कोनी आयो के थाने? आयो छो। आयो छो? हाँ। फिर चाय लेवा गयो दिखे। कुण है? आनंद। अजी अबार तो अंडे ही छो। अंडे ही छो? हाँ। तो? अबार तो अंडे ही छो, अब कड़े गयो मने काई ठीक। थाने पता है करूं? काई ठीक बाळ्या, मैं तो चाय का ताई बैठी बैठी बाट। फिर तो मोड़ो वेगो, वो नाश्तो ही ले रहा हो लो। अशो, इंटरव्यू म्हाको लिया छो। हाँ। और कोई को मत ले लीजो और बुलाओ वाने ले। अरे बारे में थांको लेवाळो और कोई को क्यों लूं लो? हाँ, और को मत लीजो। और कोई को लूं। देखो, थे जतरा भी आया छो, थे जियो जतक थे म्हाको लियो, मैं थांको लिया। अरे और कोई को लेबा की आपणे कोड़े जरूरत पड़ी, आपां तो आपां ही इतरा छां, एक दूसरा ने लेता देता। पण बाळ्या हो, एक बात तो छे, अके ई लाइन में जो थे ये बणा रहा छो। हाँ। इंटरव्यू। हाँ। म्हाको लिया छो। हाँ, लिया छां सा। जिमें थाने म्हारी फेरूं जरूरत पड़ली के न पड़ली काई, ठीक भाई। थांकी जरूरत क्यां कोनी पड़ेली? सही कीजो भाई। सही कांला, देखो सुणो म्हारी बात। तो नीका गौर कर सुणजो म्हारी बात। बोलो, बोलो। देखो, खेती में सांप को और सिलाई में नाप को, और म्हारी जिंदगी में आप लोगां को सबको साथ को बड़ो महत्व छे। क्या बात है, क्या बात है, क्या ये हुई ना बात। हाँ, तो देख ल्यो, मैं तो ये कांई आदमी हूँ, थांका साथ बिना म्हारो कांई छे। सही बात है, थांका साथ बिना मैं भी अधूरा ही रहूं। और थांका साथ बिना मैं भी अधूरा। तो आपां दोनूं मिलर पूरा हो जावां। नहीं, दोनूं नहीं, सगळा मिलर पूरा हो जावां। हाँ, सारा मिल जावांला रे। हाँ। पर दोनूं तो मिलवा दो। बोल कल्याण महाराज की जय हो।